ज्यादा पिए रहिस। हव जी। मोला द्वारपाल मन बताए रहिस, महूं ह जाके वो बालक ला समझाएंव, लेकिन मोरो समझाए म वो बालक ह नहीं समझिस। नहीं मानिस। अउ नहीं समझिस मोर बात ला, तब दोनों झन में घमासान युद्ध होगे पार्वती। हव। अइसे घमासान युद्ध। हव जी। एक घइत ला कोन कहे, कई घइत ले उठा उठा के पटके हे। छाती में बइठे रहिस पार्वती, लटपट में त्रिशूल मिलिस, बालक ला मार के आवत हंव। ओकर पेट से सात कुंड के अमृत निकाल के आत हंव पार्वती। हव। भगवान शंकर के बात ला सुनथे। हव जी। पार्वती कहिस, भोलेनाथ। हव। ते कइसे गोठियाथस? हव जी। ओ कोन बालक हे जेला ते मारे हंव कहत हस? हव। भगवान शंकर बताथे, पार्वती, हव। ओ कोनो नोहय, ओ पांडु के पुत्र हरय, अहिलमती के पति हरय। हव जी। अहिलमती के पति हरय, जेन ला मैं वरदान म दे रहेंव, जेन ला मैं अमृत पिया के जिंदा करे रहेंव। हव। भगवान शंकर के बात ला सुन के पार्वती कहिथे, भोलेनाथ, हव। ते कइसे गोठियाथस? हव जी। भूल म तो कुंती के पुत्र ए। हव। अहिलमती के पति ए। हव जी। जेन अहिलमती ला ते वरदान म दे रहे। हव। जेन अहिलमती तोर भक्तिन ए भोलेनाथ। हव जी। जेन अहिलमती तोर अभी भी पूजा करे ला आथे, उही बालक ला ते मार देंव कहिथे। हव। स्वामी, ओ बालक ला तोला जियाए बर लागही स्वामी। हव जी। ओ बालक ला तोला जियाए बर लागही स्वामी। जियाए बर लागही। पार्वती के बात ला सुन के भगवान शंकर कहिथे, हव। पार्वती। हव जी। मैं नइ जावंव पार्वती, ओला जियाए बर जाहूं, मोरे प्राण नइ बाचही पार्वती। हव। कहूं ओला जिया दुहूं त मोरे प्राण नइ बाचही। नइ बाचही। पार्वती कहिथे, भोलेनाथ, ते चिंता मत कर। हव जी। ओ बालक ला तोला जियाए बर लागही, ओ बालक ला तोला जियाए बर लागही। हव। आघू में मैं खड़े रहिहूं, ते पाछू में रहिबे, लेकिन ओ बालक ला तोला जियाए बर लागही। हव जी। पार्वती हठ करे लगथे। पार्वती के बात ला सुन के कहिस, पार्वती, ते अतका हठ मत कर, मत कर। पार्वती कहिस, भोलेनाथ, ते चिंता मत कर, मैं आघू में रहिहूं, ते चिंता मत कर। हव जी। मोर पाछू में ते खड़े रहिबे। हव। अइसन भोले बाबा, कइसे मनाबे वो गौरा तैं हर अइसन राजा ला। अइसन भोले बाबा ला। भूत प्रेत के संग धरे ओ बइला म करे सवारी, ओ दीदी बइला म करे सवारी। भूत प्रेत के संग धरे ओ बइला म करे सवारी, ओ दीदी बइला म करे सवारी। देवभर राखू के मरघट के बइहा बने त्रिपुरारी। देवभर राखू के मरघट के बइहा बने त्रिपुरारी। अइसन भोले बाबा ला, कइसे मनाबे ओ गौरा तैं हर अइसन राजा ला। अइसन भोले बाबा ला, कइसे मनाबे ओ गौरा तैं हर अइसन राजा ला। राजा ला, अइसन भोले बाबा ला, कइसे मनाबे ओ गौरा तैं हर अइसन राजा ला। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। महामुनि वैशंपायन बताथे राजा जनमेजय। हव जी। माता पार्वती भगवान शंकर से हठ करे लगथे। हव। पार्वती के हठ के कारण एक बार फेर हव जी। भगवान शंकर माता पार्वती वेशभूषा बदलथे। हाँ। अउ वेशभूषा बदल के जे जगह भीम मूर्छित पड़े रहे, उही जगह प्रकट। हाँ जी। उही जगह प्रकट हो जथे। हाँ। भगवान शंकर किहिस पार्वती, हाँ। देख पार्वती, इही बालक हरे। हाँ जी। इही बालक हरे पार्वती, मैं एला नइ जियाओं पार्वती। हाँ। एला जियाहूँ त मोरे प्राण नइ बाँचे पार्वती। नइ बाँचे। पार्वती किथे भोलेनाथ, ते चिंता मत करे, बालक ला तेहा जिया। हाँ। भगवान शंकर भीम के पेट ला सिलिस। हाँ। अउ सिल के भीम ला एक बूंद अमृत पिया के फिर जिंदा करथे। अउ जिंदा करके माता पार्वती के पाछू में जाके खड़ा हो। हाँ जी। पार्वती के पाछू में जाके खड़ा हो जथे। हाँ। भीम के आँख धीरे धीरे खुलथे। हाँ जी। अउ धीरे धीरे खुलथे तब चारों तरफ ला देखथे। हाँ। चारों तरफ ला देखे के बाद में पार्वती ला देखिस। हाँ। पार्वती ला देखे के बाद में नजर हे तेन भगवान शंकर के ऊपर में पड़ जथे। पड़ जथे। भगवान शंकर के ऊपर में पड़ जथे। हाँ। मन में विचार करथे, उही हरे जे मोला त्रिशूल मा मारे रहिस। हाँ जी। आज मैं ओकर प्राण नइ बचाऊं, उही हरे जे मोला त्रिशूल मा मारे। मारे रहिस। भीम रटपटा के उठ जथे, उठ के पार्वती ला कहिस, दाई। हाँ। ते कोनो से आघू ले हट जा। हट जा। ए दाई, ते कोनो से आघू ले हट जा। तोर पाछू में खड़े हे, ओमन मृत्यु करे रहिस दाई। हाँ। त्रिशूल मा मारे रहिस दाई। आज ओकर प्राण नइ बचाऊं दाई, ते आघू ले हट जा दाई। हट जा। पार्वती भीम ला किथे, बेटा, रुक जा बेटा, अतका क्रोध मत कर बेटा। वाह जी, वाह भाई। काबर क्रोध ह पाप के जड़ ए। पाप के जड़ ए। हमन जइसे दिखत हन वइसे नो। नो हन, वाह जी। ये कहि के माता पार्वती भगवान शंकर अपन अपन रूप में प्रकट हो जाथे। वाह भाई, वाह जी। प्रकट होथे, भीम हाथ ला जोड़ लेथे, देखथे, हाँ। देखथे तब हाथ ला जोड़ लेथे, हाथ जोड़ के कहिस, भोलेनाथ, गलती हो गे मोर से। क्षमा कर दे भोलेनाथ, मोर से बहुत बड़े गलती। गलती हो गे, वाह भाई। मोला क्षमा कर दे भोलेनाथ। हाँ जी। मैं तोला पहचान नहीं पाए भोलेनाथ। हाँ भाई। क्षमा मांगे लगथे, स्तुति प्रार्थना करे लगथे। करे लगथे। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि, भवं भवानी सहितं नमामि। त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धुः सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम देव देव। भीम किथे, भोलेनाथ की जय। भोलेनाथ की जय। माता पार्वती की जय। माता पार्वती की जय। वाह जी, वाह। स्तुति प्रार्थना करे लगथे, क्षमा मांगे लगथे। आओ जी। भगवान शंकर माता पार्वती भीम ला क्षमा कर देथे। लइका जात हे बेटा। काबर छोटे से बालक रहे। भक्त घलो हे। अउ क्षमा करथे, हाँ। तब भीम कहिस, दाई, हाँ। मोला छुट्टी दे दे। काबर? घर जहां दाई। हाँ। मैं घर जहां दाई। 1 साल हो गे हे। पार्वती किथे, हाँ जी। बेटा रुक जा, तोर लिए कुछ उपहार हे। मोरे लइका सही हे का, तोरे जइसे हे मोरो लइका हे। माता पार्वती भीम ला, हाँ? 40 मन अउ मणि के गदा ला उपहार म दे देथे। दे देथे, वाह भाई। किथे बेटा, हाँ? ये 40 मन अउ मणि के गदा, ये कोई साधारण गदा नो हे। नो हे। बेटा, हाँ? संसार म तोर सिवाय ये गदा ला कोनो नहीं उठा सकय। नहीं चला सकय। बेटा, मोर आशीर्वाद हे, हाँ? जब तक ये गदा तोर हाथ में रही, तब तक तोला कोनो विजय प्राप्त घलो नहीं कर सकय। वाह भाई, वाह। मोर आशीर्वाद हे बेटा। हाँ जी। 40 मन अउ मणि के गदा हे। हाँ भाई। अउ आज ले संसार म तोर दूसरइया नाम ला वृषकोदर के नाम से जाने जाही। जाने जाही। काबर ते भगवान शंकर कर करा लड़े हस लड़े बेटा। है। ओकरे सेती तोर नाम ला वृकोदर के नाम से जाने। जाने जाही, मैं धरत हों नाम ल गा। हाँ। माता पार्वती भीम ला 40 मन मणि के गदा दे देथे। हाँ। जे गदा ला पाके भीम बड़ा प्रसन्न हो जथे। हाँ। बड़ा प्रसन्नता पूर्वक दोनों झन के सुंदर आशीष ले लेथे। हाँ। आशीष लेके हाँ जी। गदा ला खांद में पकड़थे। हाँ। अउ खांद में पकड़ के भीम ग बाली, भीम ग बाली, चलना जब लागे, चलना जब लागे, चलना जब लागे भाई। भीम ग बाली, भीम ग बाली, चलना जब लागे, चलना जब लागे, चलना जब लागे भाई। भीम 40 मन मणि के गदा ला खांद में पकड़े रहे। हाँ भाई। खांद में पकड़ के धीरे, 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 धीरे घर। एक दिन में नहीं पहुंचे। हाँ जी। कई दिन, कई रात बीत गए। हाँ भाई। रात्रि होतिस, कोनो जगह वृक्ष के नीचे में रुक जतिस। हाँ भाई। अउ वृक्ष के नीचे में रुक के विश्राम करतिस। हाँ जी। होत सुबह दिन भर चले। हाँ। दिन भर चले के बाद में फिर रात्रि में कोनो जगह रुकतिस अउ रुक के विश्राम करतिस। वाह भाई, वाह जी। कई दिन, कई रात बीत जथे। हाँ भाई। तैं मोरे प्राण के आधार, तमूरा भैया, तैं मोरे प्राण के आधार जी। तैं मोरे प्राण के आधार, तमूरा भैया, तैं मोरे प्राण के आधार जी। हे गा तमूरा भैया, तैं मोरे प्राण के आधार जी। हे गा तमूरा भैया, तैं मोरे प्राण के आधार जी। तैं मोरे प्राण के आधार, तमूरा भैया, तैं मोरे प्राण के आधार जी। तैं मोरे प्राण के आधार, तमूरा भैया, तैं मोरे प्राण के आधार जी। हे गा तमूरा भैया, तैं मोरे प्राण के आधार जी। हे गा तमूरा भैया, तैं मोरे प्राण के आधार जी। काहे न के तोरे बने तमूरा भैया, काहे न छजन छवायो जी। काहे न के तोरे बने तमूरा भैया, काहे न छजन छवायो जी। काहे न के मा खीरा अउ खूंटी। काहे न के मा खीरा अउ खूंटी, काहे न तार लगाए तमूरा भैया, तैं मोरे प्राण के आधार जी। हे गा तमूरा भैया, तैं मोरे प्राण के आधार जी। यह तन के तोरे बने तमूरा भैया, चमड़ी के छजन छवायो जी। यह तन के तोरे बने छजन छवायो जी। पाँचे नाम के मा खीरा अउ खूंटी। पाँचे नाम के मा खीरा अउ खूंटी, कांसा के तार लगायो तमूरा भैया, तैं मोरे प्राण के आधार जी। हे गा तमूरा भैया, तैं मोरे प्राण के आधार जी। हे गा तमूरा भैया, तैं मोरे प्राण के आधार जी। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। उमापति महादेव की जय। महामुनि वैशंपायन बताथे राजा जनमेजय। वाह जी वाह भाई। भीम जे दिन घर पहुंचथे। हाँ जी। उहू दिन रात्रि होगे रहय। हाँ। रात्रि होगे रहय, कली सवा पड़ गे रहय। हाँ। भीम दुआरी में खड़ा हो जथे, दुआरी में खड़ा होके कहिस, दाई। अच्छा जी। ए दाई। हाँ। दरवाजा ल खोल। हाँ भाई। कुंती भीम के आवाज ला पा जथे, किथे, युधिष्ठिर, बेटा देख तो दुआरी मेर कोनो भीम खड़े हे तइसे लागत बेटा। वाह भाई वाह जी। जा बेटा उठ के देखबे बेटा। हाँ जी। युधिष्ठिर किथे, माँ। हाँ भाई। कइसे गोठियाथच? हाँ जी। माँ, ये रात्रि के समय ते कइसे गोठियाथच? हाँ जी। जब एक वर्ष होगे भीम घर नइ आहे, त ये रात्रि के समय में भीम कहाँ ये घर आ सकत? वाह भाई वाह जी। भीम फेर किथे, माँ, हाँ जी। दरवाजा ल खोल। हाँ। भैया, हाँ। दरवाजा ल खोल। हाँ। भाई, हाँ। दरवाजा ल खोल। वाह भाई वाह जी। सबो झन भीम के आवाज ला पा जथे। हाँ। उठथे, हाँ। उठ के दरवाजा मेर जाथे, हाँ। दरवाजा मेर जाके दरवाजा ला खोल के देखथे, भीम खड़े रहय। सबो झन देख डरथे, बड़ा आनंद हो जथे, बड़ा प्रसन्न हो जथे। उत्ता धुर्रा अंदर में बइठारथे, अंदर में बइठार के पूछिस, बेटा, कहाँ रहे हस? काय करत रहे? काला खात रहे? एक वर्ष बीत गे भीम। लइका एक साल के बाद आए हे बेटी। बेटा, ते अतका दिन ले कहाँ रहेच, काला खावत पियत रहेच, काकर घर रहेच बेटा? हाँ जी, वाह भाई। भीम बताथे, माँ, हाँ। मैं एक वर्ष से पताल लोक म रहे हूँ। रहे हाँ। नाग कन्या के घर म रहे हूँ। हाँ। जे कन्या के नाम अहिलमती रहिस। रहिस हे। जेकर पिताजी के नाम यासुकी रहिस। हाँ। उही कन्या के घर म मैं एक वर्ष से रहे हूँ माँ। हाँ। कहिस, माँ। हाँ जी। ओकरे घर रहत रहेंव, ओकरे घर खावत पियत रहेंव। ओ कन्या ह मोला बताइस हे माँ, हाँ। ते नदी में झेलावत आत रहे हस, हाँ जी। मुर्दा रहे हस। हाँ। मैं तोला भगवान शंकर के मंदिर में धर के लानेंव। वाह भाई वाह जी। भगवान शंकर तोला एक बूंद अमृत पिया के जिंदा जिंदा करिस हे। तब ते जिंदा होहेच, नहीं तो ते मुर्दा रहेच, अइसे ओ कन्या बतावत। वाह भाई वाह जी। ओकर चारों भाई देखथे, कुंती देखथे, बड़ा आनंद हो जथे, गदगद हो जथे। काबर एक वर्ष के बाद भीम घर लहुटे रहे। लहुटे रहे बेटा, हाँ जी। कुंती भीम के गदा ला देख के किथे, बेटा भीम। एला कहाँ पाए हस गा, एला कहाँ लानत हस? बताथे माँ। हाँ जी। एला मैं आवत रहेंव त मोला भवानी पार्वती ह दे हे। दे हे, उपहार में दे हे। अउ कहे हे माँ, हाँ? एहा 40 मनौमनी के गदा ए। हाँ जी। ये कोई साधारण गदा नो हे। नो हे। संसार म तोर सिवाय गदा ला कोनो नहीं उठा सके। वाह भाई, वाह जी। अउ मोला आशीर्वाद दे हे माँ, हाँ? जब तक ये गदा मोर हाथ में रही, तब तक मोला कोनो विजय प्राप्त नहीं कर नहीं कर सके। वाह भाई, वाह जी। सब चीज ला, ये सब बात ला सुनथे कुंती, बड़ा आनंद हो जाथे। आनंद हो जाथे। युधिष्ठिर ल कथे, देख ए जगह। आओ। भीम बताथे ना, हाँ ये गदा ला मोर सिवा कोनो नहीं उठा सके। ओकर चारों भाई पारी पारी करके ओ गदा ला उठाथे, लेकिन काकरो उठाए ले ओ गदा ह नहीं उठे। नहीं उठे, वाह भाई, वाह जी। कुंती किथे युधिष्ठिर। हाँ जी। सुनत हच कि नहीं सुनत हच बेटा? लइका का कहत हे? बेटा, हाँ। तुमन घर आए हो हा। आए हो हा। भीम ला ओकर भोजन में कहीं मिला दिस होही बेटा। हाँ। नदी में फेंक दिस होही। हाँ। सबो झन घर आ गिस होही। कहाँ मिला? एक साल हो गे, कहाँ कहाँ नहीं खोजे हन? बेटा, मैं तो अनुभव लगा के कहत रहेंव, ये कौरव के चाल हरे। बेटा, ये सही में कौरव के चाल हरे युधिष्ठिर। हाँ जी। बेटा, मैं एके झन ला नहीं समझात हँव, पाँचों झन ला समझात हँव बेटा। हाँ। कौरव के साथ में जाहू, हाँ। सावधान रहिहू बेटा। हाँ। पाँचों भाई एके जगह रहिहू बेटा। हाँ। कौरव के साथ में जाहू, अब बिछड़हू मत बेटा। तीर में रहिहू, वाह भाई, वाह। जान लवा बेटा। हाँ जी। कौरव मन के चाल हरे। हाँ भाई। बेटा, अब तुमन कौरव के साथ में बिछड़हू मत जाहू। बिछड़हू मत, वाह जी, वाह भाई। कुंती अपन पांचों बेटा ला समझाए लगथे। हाँ। अउ समझा के सुंदर रात्रि में विश्राम करे लगथे। वाह भाई, वाह जी। अउ जनम जनम मुनि जतन कराई गा, भजन बिना मोरा पार नइ होवे भैया गा, भजन बिना मुक्ति नइ होवे ना। जनम जनम मुनि जतन कराई गा, भजन बिना मुक्ति नइ होवे भैया गा, भजन बिना मुक्ति नइ होवे ना। अंत ही राम मुख आवत नाई गा, भजन बिना मुक्ति नइ होवे भैया गा, भजन बिना मुक्ति नइ होवे ना। श्याम सुखदाई मोर हलधर के भाई गा, भजन बिना मुक्ति नइ होवे भैया गा, भजन बिना मुक्ति नइ होवे ना। श्याम सुखदाई मोर हलधर के भाई गा, भजन बिना मुक्ति नइ होवे भैया गा, भजन बिना मुक्ति नइ होवे ना। बोल वृंदावन बिहारी लाल की। महामुनि वैशंपायन बताथे राजा जनमेजय। वाह जी, वाह भाई। भीम घर आथे ओकर बिहान दिन सबो झन कुंती ला आके पूछथे, कुंती। आ भाई था। अई सुने हन तोर बेटा भीम ला घर आगे कि। आगे हे बहिनी, आगे हे वो। कुंती किथे बहिनी, हाँ। मोर बेटा भीम घर आगे। घर आगे हे। कुंती ल किथे बहिनी, हाँ। तोर बेटा अतका दिन ले कहाँ रहिस? कहाँ रहिस हे? बताथे बहिनी, हाँ। पताल लोक म रहेंव कहिके बतावत रहिस। बतावत रहिस हे। सबो झन आ आ के पूछथे, कुंती, तोर बेटा घर आगे, तोर बेटा घर आगे। वाह भाई। कौरव ला घलो पता चल जथे, हाँ। दुर्योधन दुशासन ला पता चल जथे। हाँ। अउ जब दुर्योधन दुशासन ला पता चल जथे, सन्न खा जथे। वाह भाई। भीम कहाँ ले आगे? हाँ। हमन तोला नदी में फेंक दे रहेन विष देके। भीम के मृत्यु हो गे रहिस, लेकिन एक वर्ष बाद कति मेर ले आगे। आगे। दुर्योधन घलो जाथे, कहिस, काकी। हाँ जी। दुर्योधन दुशासन मन जाके कहिस, काकी, हाँ। अउ भीम ला घर आगे कहिके सुने हन, कति, हाँ। मेर भीम? कहाँ रहिस अतका दिन ले? कुंती बताथे दुर्योधन। हाँ भाई। बेटा, मोर बेटा भीम घर आगे बेटा। घर आगे। पताल लोक म रहेंव कहिके बतात रहिस बेटा। हाँ। नाग कन्या के घर म रहेंव कहिके बतात रहिस। वाह जी, वाह भाई। सबो झन जान डरथे, पूरा गांव भर के जान डरथे, गांव भर के आनंद ल का पूछबे, बड़ा आनंद हो जथे, बड़ा प्रसन्न हो जथे। वाह भाई, वाह जी, वाह जी। महामुनि वैशंपायन बताथे राजा जनमेजय। हाँ भाई। कुछ दिन समय बीत जथे। हाँ भाई। अउ समय बीतथे। हाँ। एती भीम घलो मौका देखत रहे। देखत रहे। मोला नदी में फेंके रिहिस, मोला विष दे। महामुनि वैशंपायन बताथे राजा जनमेजय। वाह जी, वाह भाई। भीम मौका देखत रहे। हाँ। कइसे ढंग के महूं बदला लवं। हाँ। लगे रहे तरी तरी ओकरो तो माने क्रोध भड़कत रहे, भजनहीन हुआ। हाँ। काबर सुनथे नहीं, हाँ? कि मोला दुर्योधन विष दे के मारे हे कि मारे हे। बड़ा आग बबूला हो जथे। हाँ। उहू मौका देखत रहे, महूं कइसे ढंग के दुर्योधन करा बदला लवं कहिके। कइसे ढंग के? हाँ जी, वाह भाई। एक दिन के बात हे, कौरव पांडव मन हाँ? जंगल के ओर में गेंद खेले बर जाथे। जाथे ओमन। अउ जे मेर गेंद खेलत रहे, उही मेर कुआं रहे। कुआं रहे बेटी। हाँ जी। कुआं पास में गेंद खेलत रहे। हाँ। सबो झन के पारी नहाक जथे। नहाक जथे। भीम के पारी आ जथे, अउ भीम के पारी आथे ना, हाँ। उहू सोच डरथे महूं ल मौका मिल मिल गे हे। दुर्योधन के गेंद रहे, भीम के पारी आ रहे। हाँ। भीम गेंद ला जोर से फेंक के मारिस, गेंद कुआं में जाके। वाह भाई, वाह जी। गेंद कुआं में जाके गिर गे। हाँ। दुर्योधन भीम करा जाके किथे, भीम, अच्छा। मोर गेंद ला गिराएस, मोर गेंद ला लान के दे दे। हाँ जी, वाह भाई। भीम किथे, दुर्योधन। हाँ। दुर्योधन, खेलत रहेंव त गिरिस हे, जान बूझ के नहीं गिराएंव। नहीं गिराएंव मैं, हाँ। किथे दुर्योधन, हाँ। अब तोला कइसे लागिस? अच्छा। महूं देखत रहेंव भाई, महूं कइसे ढंग के बदला लवं कहिके देखत रहेंव। हाँ जी। अइसे किथे तब दुर्योधन। हाँ। अउ सन्न खा जथे, कइसे जान डरिस तइसे लागत हे। हाँ जी। दूनों झन झगड़ा होय लगथे किथे। हाँ भाई। दुर्योधन भीम ला किथे, भीम, हाँ। गेंद लान के देना हे त दे दे, नहीं तो ठीक ही नहीं बनही। नहीं बनही। भीम दुर्योधन ला किथे, दुर्योधन, तोर गेंद तें लान ले, जान बूझ के नहीं गिराय हों, खेलत रहेंव त गिरिस हे, काय करबे त कर ले। वाह भाई, बोल वृंदावन बिहारी लाल की जय। जय।